नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री बात है, और जो समय है अपने कने, वो समय एक दिन जातो रहला। अण समय री खाली अमलू आई, खाली आपे याद करता ही रह जाओ। कवि लिख्यो है, मोटी बांधता पाग झरोके झांकता, मोटी बांधता पाग झरोके झांकता, तुरियों तेज हजार सोवटा डाकता। लारे चढ़ती फौज नगारा बाजता, उनको ही खा गया काल वे शेरों ज्यूं गाजता। दोस्तों, वो समय है, समय एक गाड़ी रे पहिए रे टाइप है, एक बादल और धूप और सोयो रे ज्यों है। ज्यों सूर्य रे आडा कई चीज बादल आवे, जद तो सोयो वे जावे, और वे बादल जाता रे तो तावड़ो आ जावे। तो सुख और दुख रो तो ओ जोड़ो है, और समय एक दिन और जावण वालो है। बात एक राजा री है। एक नगरी रे मो एक राजा राज करता, और वे राजा बहुत ही अच्छा धर्मात्मा और धर्म प्रेमी राजा हा। लेकिन समय जातो दोस्तों जेज नी करे, कदी कदी एड़ो समय हो जावे, वो एक भजन रे मोयने केवे है, कदी कदी गाडरा से सिंह हार जावे, समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। और समय कद पलटी मार जावे, इन बात रो कोई भरोसो नहीं है। राजा रे मन रे मो कोई चिंता बढ़ी, राजा रे मो दुख पड़्यो, और राजा आपरे सुख रे वास्ते दर दर भटकता फिरे, नगर नगर भटकता फिरे, लेकिन राजा ने कोई सारो देवणियो, राजा ने कोई मार्ग बतावणियो गुरु मिलियो ही नहीं। अब राजा निराश होड़ा एक दिन घोड़े चढ़ियोड़ा मार्ग मार्ग जावे। आपरी नगरी रे में ज्यों ही प्रवेश होया, आगे एक सरोवर आयो। सरोवर रे किनारे एक घायल हंस बैठो। दोस्तों, इन संसार रे मो कई कई जोड़ा एड़ा है, वे पति पत्नी अलग नहीं रह सके। अगर पत्नी रो उणु वियोग हो जावे तो पति उणी वियोग रे मो खत्म हो जावे। अगर पति रो वियोग हो जावे तो पत्नी खत्म हो जावे। ज्यों हंस हंसणी है, सारस सारसणी है, सकवा सकवी है, कई एड़ा जोड़ा है। तो हंस अकेलो हो, उण सरोवर रे किनारे उतरियो और ऐंदे पक्षी ने देख और उठे रा जका वर्तमान रे मो सरोवर रे माथे पक्षी हा, कोई जीव हा, उण हंस रे माथे हमलो कर दियो। हंस रे माथे हमलो कियो और हंस ने उण सोंचों हूँ नोस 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 घायल करन जमी रे माथे नोक दियो। हंस एक मरणासन स्थिति रे मो उण सरोवर रे किनारे पड़्यो हो। उण टाइम रे मो राजा रो उठे आवणो वे जावे और राजा उठे पूगता ही घोड़े ने छोड़्यो, घोड़े ने पायो और आप भी पानी पियो। पानी पीन ज्यों ही रवाने होण ढूका और उण हंस रे माथे नजर पड़ी। हंस केवे है, सुगरो है। हंस और बुगलो जोड़े बैठा वे तो एक ही जैड़ा है, बोरे में कई फर्क नहीं है, लेकिन दोनों रो स्वभाव एकदम विपरीत है, अलग है। राजा री नजर उण हंस रे माथे पड़ी और राजा उण हंस रे कने जा और देखियो न तो हंस है और इतनी दुर्गति कर दी हंस री। हंस ने पूछ्यो, रे हंस राजा, आपरे मो आ दुर्गति कीकर हुई? हंस मनुष्य री बाणी बोलता हुआ और राजा ने कह्यो, राजन, मने अठे रे ए जो जीव जंतु है, पक्षी है, ऐंदो देखियो नोस नोस न मारे शरीर रे मो कई तरह रा घाव कर दिया। अब मैं न तो घर रो रियो, न घाट रो रियो। अब मैं जाऊं तो ही जाऊं कटे, मारे मो तो ऐसी हुई है जिण बात रो कोई पार नहीं है। राजा ने उण हंस रे माथे दया आई। दयालु राजा और हंस रे माथे दया कर हंस ने आपरे गोदी रे में लियो और आपरे दरबार रे मो, आपरे रावळे रे मो हंस ने लेन गया परा। और रावळे रे मो कई तरह रा राजवेद हा, उण वेदियों ने कह्यो, भाई, इयों करो, अण हंस रो इलाज शुरू करो, क्योंकि हंस रे हाथे बहुत ही बुरो बर्ताव होयो और मैं राजा हूँ। घणी म्हारे मन रे मोई कई चिंता है, लेकिन वो हंस दुखी है, इण हंस रो उपचार करो। वे राजबैद हंस रो उपचार कियो, घाव भरिया, तो आप जाणो 2-3 महीनों हंस ठीक हो गयो। हंस ठीक होयो। एक दिन राजा आपरे दरबार में बैठा, राजा रे कने कोई नी, अकेला बैठा, माथे रे हाथ देवड़ो, चिंताग्रस्त। हंस पूछ लियो, राजन, मने यो लागे कि आपरे मन रे में कोई न कोई चिंता है। राजा कह्यो, है भाई, चिंता तो है, जके में कोई फर्क नहीं, लेकिन म्हारी चिंता, मैं दर दर भटक्यो, कोई म्हारी चिंता दूर करण वालो है ही नहीं। हंस कह्यो, राजन, एक बात बताओ, आपरे चिंता कण चीज री है? राजा कह्यो, आ चिंता तो मैं आपने ही नहीं बता सकूं, लेकिन मने एक एड़ो सूत्र दो, एड़ो मने एक कोई मंत्र दो, एड़ा कोई शब्द दो, जिण शब्द हूँ मैं सुख देखन इतराऊं नी और दुख देखन घबराऊं नी। एड़ो म्हारो समय रहणो चाहिए और सदा उण शब्दों ने, उण मंत्रों ने पढ़ियो पछे म्हारे जीवन रे मों नेसो रहणो चाहिए। हंस कह्यो, ए शब्द मैं आपने दे दूं, लेकिन इण वास्ते मने 7 दिन रो टाइम देणो पड़ी। आज हूँ मैं अठूं उडूं और हातवें दिन मैं पासो आपरे राज्य रे मों, आपरी नगरी रे मों, आपरे दरबार रे मों, आपरे कने पूगूंला और आपने एक एड़ो मंत्र सूत्र दूंला, जिण दिन उण मंत्र ने आपने पढ़ोला, उण दिन आपरे जिंदगी रे मों आने वाली समस्याओं सब दूर हो जाई। हंसराज उठूं उड़िया और बहुत दूर गया, हंस लोक रे मों गया, जठे हंस ज्यादा रहे वो हंस लोक। उण जगह हूँ हंसराज एक अंगूठी लेन आया, माथे हीरो जड़ियोड़ो, वा अंगूठी ला और राजा ने पकड़ा दी। कह्यो, राजन, आ अंगूठी है, अण अंगूठी रे माथे हीरो जड़ियोड़ो है और अण हीरे रे नीचे एक परत है और उण परत रे माथे एक मंत्र लिखियोड़ो है। ओ मंत्र हमें नहीं पढ़नो। जिण दिन आपरे मों अबकी पड़ जावे, आपने कोई मार्ग नहीं लादे, आप बहुत बड़ी समस्या रे मों वो, उण दिन इण अंगूठी रे माथूं वो मोती नग आगो ले लीजो और नीचली साइड एक परत है, परत माथे एक मंत्र लिखियोड़ो है, उण मंत्र ने आप जरूर पढ़ लीजो। आपरा ए जो बंद दरवाजा है जो खुल जाई और दुख होई तो सुख हो जाई और सुख दुख तो जोड़ो है, सुख ही घणा दिन रो है। लेकिन राजा जो बिना कोई आपत्ति आवे और आपत्ति कोई नहीं आवे, फिर भी अण अंगूठी को नग खोल दियो और आप वो मंत्र पढ़ लियो तो आपरे कोई काम नहीं आवेला और वो मंत्र आपरो सहयोग करेला ही नहीं। राजा कह्यो, हंसराज, मैं आपने वचन दूं, मैं आपरे अण केवड़े ने सदा याद राखूं, आपरा वचन कदई नहीं भूलूं, कदई पोंतरो नहीं पाड़ूं। अब हंसराज तो आ बात कर और राजा हूँ मुजरो कर, ओटो लंबी उड़ान भर ली, समदो पार आपरे हंस लोक रे मोय गया परा। जठे हंस किलोल करता, हंस कठे रे? समुद्र रे किनारे किलोल करे, पानी रे मों रेवे हंस और उठे ही आपरे आनंद हूँ रे। अब कई 1-2 साल, 3 साल, 4 साल यान उण राजा री पाखती पड़ोसी राजा हो, उण राजा कोई कारणवश उण हंस रे मित्र राजा हो, उण माथे हमलो कर दियो। और उण राजा कने सैनिक घणा ही हा, कोई कमी नहीं ही, लेकिन लड़तो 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 दो चार सैनिक बस्या। अब राजा मन में विचार देख्यो रे, हंसराज कहन गया हा के भाई अंगूठी दूं, अंगूठी रो नग आगो लेन परत रे माथे लिखोड़ो जको पढ़जो। वो मंत्र आपरी जिंदगी बचा देई और आपने एक सही रस्तो बता देई। लेकिन हंस कह्यो, अबकी पड़े जणो खोलणो, हाल तक तो अपणे में कोई अबकी नहीं पड़ी है। अजे तो अपणे कन चार सैनिक है। अब थोड़ी जेज हूँ बे चार सैनिक ही दौड़ अन हामले राजा रे भेळा गया परा। बोने ठा हो अगर अठूं नी दौड़न जाओ तो राजा मार देला और ए राजा तो अब हार तो ही गया है। राजा मन में विचार देख्यो, मौत तो आयगी, हाथे बस्या जका सैनिक ही हामलो में भेळा जान मिल गया। अब घोड़े रे माथे असवार होन दौड़िया उठूं। यानी कहीं दूर हूनी हीम रे मों जाऊं, पछे अंगूठी रे माथे कहूं मंत्र लिखोड़ो, वो मंत्र पढ़ दूं। राजा हंस री बात याद करी, अजी टेम करूं। ज्यों ही राजा बहुत दूर तक गया, उण होमले राजा रा सैनिक राजा रो पीछो कर लियो। बेवतो, बेवतो, बेवतो एक सरोवर आयो। उण सरोवर रे किनारे राजा आपरो घोड़ो छोड़ एन पाणी रे मों उतर गया। पाणी रे मों इतो कीसड़ कादो हो, माथो माथो बारे रियो, पग जमी रे टिक गया। माथो तो कोंटा उण कादे रे मों नी डूबो, लेकिन शरीर पूरो डूब चुको। पाड़े घास और फूस घणा हा, उणने मांयने राजा रो माथो बारे दिख्यो कोनी। और राजा आपरो हाथ बारे काढ़, वा अंगूठी बारे काढ़ी, अंगूठी रे माथों वो मोती हटायो, मोती हटायो और उठे नीचे परत निकली, परत रे माथे एक मंत्र लिखोड़ो। और वो मंत्र कई लिखोड़ो हो कि ओ समय जातो रेला, ओ समय भी नी रे। ओ मंत्र देखियो अन राजा रे जण कोई एक नयो उत्साह पैदा हुई। यानी ओ जो दुख री घड़ी है, ओ जो मारो गलत समय है, ओ समय एक दिन मारो जातो रही और मारो एक सुख रो समय भी आई। राजा रे मन रे मों ढांढस बंध्यो और राजा रो मों उत्सुकता बढ़ी और राजा मजबूत वे गया। थोड़ी जेज हूँ होमले राजा रा जका सैनिक हा, काया होया कि भाई घोड़े छोड़ न पाणी रे मों कूद गया, खत्म हो गया हुई। बे आप रस्ते गया रा, होमला राजा हा, वे भी हंस रा जका मित्र राजा हा, वो उण राजगद्दी ले ली, अधिकार जमा दियो। और वे राजा दलदल रे मों फस्योड़ा होले होले बारे आया। आप है जको कठी भटकता फिरे, वेश बदल दियो। और कोई दूसरो राजा हो, रिश्तेदार, उठे जान आप है जको दिन निकाले। 1 साल निकाली, 2 साल निकाली, यूं करतो करतो 4-6 साल होया। आप अच्छी फौज बना दी और अच्छो माहौल बना दियो। बहुत ही सुंदर मन रे मों हिम्मत बंधी, आज मैं मारी नगरी ने पासी ले सकूं, उण राजा रे हमें मैं युद्ध कर सकूं, राजा ने उठूं बाहर निकाल सकूं। आपरी फौज तैयार करी और बा उठूं फौज हंबा और आपरी नगरी रे माथे ही हमलो कर दियो। हमलो कियो, वो राजा आपरी राजगद्दी छोड़ और उठूं भाग गयो। और बाकी सब उण राजा रा सैनिक हा, वे उठी रुक गया और सैनिकों रे माथे एड़ो प्रभाव डालियो, उन सैनिकों ने रोक दिया और आपरे हमें सब सैनिकों ने कर दिया। अब राजा री जका हंस रा मित्र राजा हा, बोरी बहुत बड़ी फौज बन गई और राजा एक बार पासा हुनमुखा होया, यानी मन रे मों बहुत ही इच्छाओं जागृत हुई कि मैं भी एक गयोड़ो राज्य पासो पा लियो। लेकिन के यानी राजमद एक एड़ो मद है जिणरो स्वाद अगर कणी साख्यो है तो उणने अहंकार ही होयो है। राजा ने अहंकार होयो, राजा घमंडी बन गया और आपरा जका नगरी रा सैनिक हा, मंत्री हा, संतरी, हाली बालदी, कोमदार, नौकर साकर हा, बोरे हाथे बिल्कुल सही व्यवहार नहीं करता, गलत व्यवहार करण ढूका। और एक दिन बैठो बैठो बा अंगूठी पासी हाथ में बारे निकाली, मोती आगो लियो, परत हटाई, एन वो मंत्र पढ़ियो और मंत्र मों लिख्योड़ो, राजा ओ समय भी जावण वालो है। एन राजा री आंखों खुली, राजा रे कोनों रा ढकण खुल गया कि पहला दुख हो, अब सुख वे गयो, लेकिन इणने मों तो ओ लिख्योड़ो है कि ओ समय भी जावण वालो है। तो अपोरे किणने हाथे ही गलत व्यवहार नहीं राखणो और किणने ही गलत धमकावणा नहीं। अपी राजा हो, एक राजा रे नेम हूँ रहणो। राजा एक प्रजा रे लिए भगवान वे तो अपने भगवान वणन रहणो। यानी राजा होने रे नाते नगरी रा लोगों रे हाथे अनीति और गलत व्यवहार कदे ही नहीं करनो। राजा ने एक सही रस्तो मिल्यो और उण दिन बाद में राजा आपरे नगरी रे लोगों रे मुंडे रे माथों कदे ही माखी भी नहीं उड़ाई। बहुत ही अच्छी तरह हूँ बोरे हाथे अच्छो व्यवहार करे और उण हंस री बातों रो पूरो ध्यान राखे। और राजा ने उण हंस रे एक मंत्र हूँ गयोड़ो राज्य पासो मिल गयो। उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप अगर पहली बार पधार्या हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, पासा मिलोला अगले दिन एड़े ही एक बहुत ही अच्छे वीडियो रे हाथे। भक्तगणों ने हरिओम, जय महादेव जी।